भागवत, भागवत में भगवान जी कथाऊं 10 स्कंद को आरंभ तो श्री कृष्ण भगवान जी कथा 10, 11, 12 11 स्कंद में भगवान गोलोक धाम भी हली था वञे 10, 11, 12 टिन स्कंदन में पोइ महिमा वग़ैरह आहे, पर 9 स्कंद भक्तन जी कथाऊं। भगवान पंहिंजो पाण खां पहिरियों भक्तन खे स्थान ॾिनो आहे। अच्छा, श्री कृष्ण खां पहिरियों राम जी कथा ईंदो। 9 स्कंद में सूर्यवंश जे वर्णन में राम जी कथा पहिरियों ईंदी आहे। रामायण में श्री कृष्ण जी कथा कोन, लेकिन भागवत में श्री कृष्ण खां पहिरियों राम जी कथा आहे। अगर श्री कृष्ण खे समझणो तो ॾाढा भगवान विचित्र टेढ़ा छलिया, तो पहिरियों राम जी खे, राम जी जी मर्यादा खे समझणो पवंदो, तॾहिं कृष्ण समझ में ईंदो। चओ हरे राम। पहिरियों भक्तन जहिड़ी भक्ति करणी पवंदो। राम जी ॾाढो सरल आहिनि, समझणु सरल आहे, ऐं कन्हैया खे समझणु ॾाढो कठिन आहे। राम जी के चरित्र अति पवित्र, श्री कृष्ण चरित्र अति विचित्र। श्याम सुंदर दास। चओ हरे राम। हे हरे। अच्छा, संत चवंदा आहिनि भागवत जो अर्थ छा आहे? भाई हिकिड़ो अर्थ संत कढंदा आहिनि कि भ याने भक्ति, ग याने ज्ञान, व याने वैराग्य और त याने त्याग। चओ जय श्री कृष्ण। बिल्कुल ये चारई शयूं भागवत में आहिनि, पर इहो संपूर्ण अर्थ कोन्हे। माफ़ कजो, भागवत में इन्हनि जे अलावा भी धीरज, समता, प्रेम, करुणा, मुदिता जेके भी शुभ लक्षण थींदा आहिनि भक्तन जा, सब जा सब श्रीमद भागवत महापुराण में। कुछ अहिड़ो आहे ई कोन जेको ॿाहिरि हुजे। चओ हरे राम। ॾिसो, भागवत भी आहे, भागवत रामायण भी आहे, ऐं भागवत भक्तमाल भी आहे। चओ हरे कृष्ण। ऐं जाते जाते गुरुनि ज्ञान ॾिनो आहे, जाते जाते श्री कृष्ण भगवान स्वयं ज्ञान ॾिनो आहे। तो भागवत गीता भी आहे, भागवत गुरु ज्ञान भी आहे, गुरु गीता भी आहे। और वेदन जो ज्ञान भी भागवत में आहे। वेदन जो असली सार निचोड़ श्रीमद भागवत महापुराण में। चओ हरे राम। हरे कृष्ण।